ते का करते, ला डरते कइसे कहिके ओमन ला, पिताजी ला बहुत सारा मन खिसियाइन। ओकर बाद फिर निकालिन। निकाले के बाद फिर पिताजी ह अपन गलती ला स्वीकार करिस। स्वीकार करिस कि चलो ठीक है भैया, अब आज के बाद तोला कुछू नहीं बोलों, तोला जो करना है अपन करत रह, अइसे कहिके। एक दिन कथरी सिलथे, जेठ बैसाख के महीना में पहली कथरी सिले। तो कथरी सिलत भी दाई बाबू मन कथरी सिलत रहे, तो मेरा हम लइका जात रहेन, हम खेलत रहेन, तो मैं खेलत खेलत गीत गावत रहेन बढ़िया बढ़िया, जो भी गाना है तेला, जो आत रहे तेला। तब बाबूजी ल फेर भी टेंशन हो गे, मोर सूजी में घलो गोभ दे हे। सूजी में गोभे रिहिस हे हाथ ला, त कते में गोभे रिहिस हे, बहुत सारा खून आ रहे। फिर रोवत रहे मैं बहुत। फिर बाद में फिर माँ ह वो कुछ कहे, अब जानता तो लइका मन ला खई खजाना खिलौना वगैरह दे मना लेथे। फिर माँ बाबू बहुत झगड़ा होइस कि ऐसे नहीं करना चाहिए अपन के लइका ला। अरे भाई, गान बजा, गात हे, कूदत हे, नाचत हे, तो भाई बचपना है।